हिलसा हेरिटेज पहुंच गलियो है और ये हिलसे में है। यहाँ पहले ही बता दिलियो रिंग सेरेमनी है। शीतल प्रसाद जी बागी बगड़िया के पैक्स अध्यक्ष की और केशव कपूर मेमोरियल हॉस्पिटल नवादा में है ना बसंत जी के उनकर भतीजा धर्मपाल जो बड़का बिजनेसमैन हखिन, अंडा उंडा के भी बिजनेस बड़का बड़का है। पैक्स अध्यक्ष तो बाबूजी है कि पते है को। तो आगे आगे देखाबो यहाँ की व्यवस्था। होटल के गेटे पर एकदम दूगो सुंदर कन्या फूल छीट छीट के स्वागत कैलको। ओकर बाद गेलियो रूम में आराम कैलियो और ठंडा पानी पी लियो। पीछे पीछे बागी बगड़िया के पैक्स अध्यक्ष शीतल प्रसाद जी उनकर पत्नी भी आ गेलखी। इनके लड़का के रिंग सेरेमनी है। आ स्टार्टर शुरू होते ही एकदम खाए वाला के भीड़ उमड़ गए। सबसे पहले ठंडा के काउंटर पर जहाँ हरियर का ठंडा पी लियो, ओकर बाद चाउमीन खैलियो, ओकर बाद पहुंच गेलियो लिट्टी चोखा के काउंटर पर, दूगो लिट्टी खैलियो बैठ उठ के। ओकर बाद देखो एने जितना हलखी नेवता हरनी हित कुटुम आर दोस्त सब एकदम एने देखो एने दिन को जिनका जे जुट रहले जे जहाँ पार लगा रहलखी वो चीज जाके काउंटर पर से ला रहलखी, खा रहलखी, कोई पी रहलखी है। एने देखो बार्सलीगंज से आ गलखी निरंजय जी, मिथिलेश जी, एने संगम वर्मा जी उनकर सेवा भगत में लग गेलथिन। पहुंच गेलियो स्टेज विजिट में, देखलियो यहाँ रिंग सेरेमनी के तैयारी शुरू हो गलो। पंडित जी अपन तैयारी में लगल हथिन। कार्यक्रम में शामिल होवे वाला अतिथि के स्वागत के लिए गीत संगीत के भी भरपूर व्यवस्था हले। नवादा से सरवन कुशवाहा जी, कुशवाहा महासभा के नागमणि कुशवाहा जी भी पहुंच गेलथिन। एने शीतल प्रसाद जी अपन समधि से गुफ्तगू कर रहलखिन, कुछ अहम मुद्दा पर बातचीत कर रहलथिन। कार्यक्रम स्थल पर भीड़ के गरगद्दा मचल हले। महिला पुरुष जन्नी मर्दाना औरत बुतरू एकदम खचाखच भरल हले। लड़की मास्टरनी हथी ना, उनकर स्कूल के सब मास्टरनी लोग देखो आल हथी, सब भी कार्यक्रम में शिरकत करेले। रिंग सेरेमनी के लिए लड़का लड़की के शानदार आगाज के बीच मंच पर आगमन होले। देख लो कितना शानदार आगाज है, सब करतल ध्वनि से ताली बजा के स्वागत कैलथिन। अशोक जी तो बैठे के जगह ही नहीं मिलले, इतना भीड़ हले। ई बेचारा इधर से उधर टहल के अपन समय किसी तरह बितैलखिन। मंच पर वर वधु के स्वागत के लिए डांस प्रोग्राम भी होले। लड़का द्वारा प्रपोज केला के बाद एक दूसरे के अंगूठी पहना के रिंग सेरेमनी के रस्म पूरा। सब लोग गुलदस्ता उलदस्ता दे के गिफ्ट दे के वर वधु दोनों के स्वागत कर रहे, आशीर्वाद दे रहे। ऐसे में भला हम कैसे पीछे रहती है। खाना के लिए जैसे ही नीचे उतर रही, होटल के सीढ़ी पर हमारा एगो प्रशंसक वहीं हिलसे के मिल गलथिन और मगही भाषा और मगहिया गुरुजी चैनल के खूब बड़ाई कैलथिन। इधर खाना वाला पंडाल में भी एकदम गरगद्दा मचल हले, खूब भीड़ भाड़ हले। अंत में मिलाबो जो तोहनी के कुछ महान आदमी से। मुखिया पंचायत के वर्तमान मुखिया प्रतिनिधि मुखिया प्रतिनिधि आईने देखो दोनों कुटुम्ब भी अखी और भूतपूर्व मुखिया बागी बढ़िया पंचायत के दोनों का आज एक जगह मिला दिलिए पार्टी सब।